सच्चाई का तन्ने के बेरा कोनी, सच्चाई या है, जुणसा जूस इसते दिया था ना, उसमें जहर मिला रख्या था। मेरे पे के बूझो हो, थमने के बात का कोनी बेरा? बेरा मन्ने बात का, लेकिन जुणसी बात खातर तू रोवे है ना, या बात माले के एक तार है, ना तेरे बस की, ना मेरे बस की। न्यू कह ली कई बै, अगर तूड़ा घालो तो इन्हें गैल गैल संगवा भी दिया करो। देख, आधा तूड़ा भीज भीज के गल लिया से। कितना महंगा आवे है आज। अरे क्या लाग रही भागवान? के लाग रही सी, तूड़ा संगवाऊं थी। आ गया? के आ गया? सारा देख आया। मन्ने बेरा उरे नोहरा मार आ जाएगी। तो के करूं, काम तो सारे करने पड़े से। काम सारे करने पड़े हैं। मैं न्यू कहूं था, दोनों तो बेटे ब्याह लिए और दो दो तेरे बहू आ गई। फेर दो बहू आ गई तो हम ते उन्हें तूड़े में लगा दूं, गोबर कूड़े के लगा दूं, घर के काम भी बहुत हो जा से। और मन्ने तो फिर भी संभालना पड़ा है, कित के कर रही से, वे तो बालक से, सीखती सी सीखेंगी। अरे वाह, बात तो तेरी ठीक से, पर मैं तो एक बात कहना चाहूँ था, दोनों बालकां में भेदभाव मत करिए और ना दोनों बहुआं में करिए। जै एक खातर कोई चीज ल्याओ तो दूसरा खातर जरूर लेइए। तो मन्ने इसी कती बावली ला रहा से के? पाल पोस के और जोड़ कर दिए। और दोनों बहू बराबर की करी से, तने बेरा है ना, बराबर की टूम चढ़ाई है, कोसे में कसर कोना छोड़ी। कसर तो कोनी छोड़ी, पर होया करे है थोड़ी बहुत, कर दे होले सोले। लुगाइयां का ऐसा हो जा है, जो अपना हो है ना, उस पर तो खास करके मेहर करेगी और दूसरा पर ना करे। देख, इस बात में तो तू भला माने चाहे बुरा माने, न्यू कहा करें, तुलसी के बोल में मिठास होगी, उसके नेता पर झुक्या जाएगा, वा चाहे कोई सी हो। या बात कहूँ था मैं तेरे ते, और यो ही राखिए हमेशा ताईं, दोनों में कोई भेद मत करिए। ठीक। और आ जा उरे ने, वो मेरे ते बैंक की कापी दे दे, मन्ने जाना है बाजार में। ठीक से, देऊँ सूं, पर बात इसी है, देख, तेरे काम है बाहर भीतर के, तू अपने कर, मैं तेरे कामां में कुछ नहीं कहती। घर की जिम्मेवारी से मेरी, तू घर के कामां में मत बोल्या कर। के हो गया, मैंने कह दी तो जमा यार सर पर चढ़ गई। बात होगी तो मैं कह लूंगी आपने। सुनाने लग गई फिर मेरे ते। अर साग भी लिया, ये के माता होया? ये बन गया तो चा ल्या दे। तड़क्यां की लाग रही सूं। अपने आप भी ध्यान दे लिया करो। कोड बर चा प्याई थी, ये चाय के सहारा चाल रही सूं। माँ, तम घेर में जा रहे थे। ठीक से बेटा। बाबू कित गया? वो तो एक बार शहर में गया से, तो मैं तो बैंक का काम था, के मोर लिया आवेगा राशन पानी घर का। फिर रोटियां के टाइम पे तो बाबू शहर में चला गया और तमने चा चाहिए है। तने बेरा से ना, वो एक बार जाके नहा लेगा ना, जब जाके रोटी खावेगा। उन्हें काम पहले में से, रोटी पाछे। ठीक से माँ, मैं भी थोड़े कपड़े हैं, वे धो लूँ, फिर बना दूँ रोटी। ठीक है। और तमन्ना के करे से रे? माँ, भीतरे है। खंदाइए एक बै उसने। माँ, तू तो घेर में चली गई, रामफल की बहू आई थी। अच्छा। हाँ, न्यू कहती तेरी माँ ने खंदा दिए, मन्ने किमे काम है घरां। किमे काम ना, ले रही होगी चार सूट अपने पीहर ते, उन्हें वे दिखाने से। और के काम हुआ था उसने? या तो है माँ, वा चुगली भी घणी करे है। मैं तो न्यू कहूँ, उसके धोरै थोड़ी कम बैठा करो। ए बेटी, इसी बात ना से, वा मन की बुरी कोन्या, अपना मन हल्का कर ले से। कोई बात ना माँ, थमने ठीक लागे से तो, किमे टाइम पास थारा भी हो जाएगा। बेटी, मैं तेरे ते एक बात कहना चाहूँ सूं। हाँ माँ। देख, दोनों दुरानी जिठानी है ना, कती सगी बाहणा की तरियां रहियो। किसे ने न्यू नहीं बेरा पटना चाहिए अक तम दोनों सगी दुरानी जिठानी कोन्या सो। सगी दुरानी जिठानी कोन्या? माँ, या बात क्यूकर बोली आपने? बेटी, तेरे सुसरे के दो ब्याह हुए थे और संजय पहलड़ी का से, उसने जन्म दे के वा मर गई थी। इसका मतलब माँ, इस घर में तू दूसरी आ रही है? हाँ बेटी, मैं इस घर में आ दूसरी जरूर रही सूं, पर कदे भी महसूस कोन्या होण दिया अक मैं घर में दूसरे हूँ। और ना कदे संजय तै न्यू महसूस होण दिया अक मैं उसकी सगी माँ कोन्या। देख, दोनों बाहण राजी खुशी रहियो, ज्यूकर ये दोनों भाई रहवें सैं। बस मैं तो भगवान तै एक चीज की मांग करूँ सूं, अक आज ताईं संजय की बहू की तो गोद ना भरी सै। बस परमात्मा तेरी तावली सी सुण ले। न्यू कह्या करां, आते ही सुण ले सै ना, अर तो ठीक सै, अर ना तो फेर तो फेर हो जा सै। परमात्मा तेरी गोद हरी कर देगा, के बेरा तेरी गैल गैल उसकी भी सुण ले मालिक। कोई बात ना माँ, भगवान जरूर सुणेगा। फिर मन्ने आप एक बात बताओ। हाँ। या बात आपने छुपा के क्यों राखी म्हारे तै? आज ही क्यों बताई? बेटी, न्यू कहा करें, जो बात जिस टाइम पे बताणी हो सै, हर बात का एक टाइम हो है। मैं न्यू भी चाहूँ थी अक तम सारी बातां का तमने बेरा भी होणा चाहिए, पर कद अर क्यूकर बताऊँ, वो भी तो मन्ने देखणा था ना। ठीक सै। ठीक सै ना, दोनों भाणां के बीच में कोई भेदभाव नहीं आणा चाहिए। कोई बात ना माँ, कोन्या आवे भेदभाव। ठीक सै, कर ल्यो रल मिल के काम। बस, एक बोझ सा था मेरे मन पे, अक इन बाळकां नै इस बात का बेरा पट ज्या। आज मैं भी अपने आप नै कुछ हल्का सा महसूस करूँ सूं। अरे भगवान, जिसी इब ताईं मेरे घर की चाल रही सै, इसी ए बणा बणाई राखिए। हाँ योगी, ठीक ठाक सै भाई। तेरी सुणा। अच्छा। अच्छा, राजी खुशी कर लिया था के? ठीक है तो। धर दे इस फोन नै बे। अरे किमे ना, तन्ने बेरा तेरी भाभी का जी सै यार। ठीक है, ठीक है। न्यू तो देख लिया कर यार, किसका फोन, किसका नहीं। काट दे फोन नै तो। तो तेरे 24 घंटे फोन चाले जा हैं। तो काम में यो सै बे। काम में यो सै। तू क्यूकर न्यू माड़ा मन कर रही है? किमे ना कर रही। न्यू ए दिमाग खराब रहे मेरा तो। किसने के कह दी तेरे ती? किमे कहण नै किमे बाकी भी सै के? छोड़ उन बातां नै। तमन्ना, जो बात सै ना मेरे तै बता दे। आज तै पहले तो कदे भी न्यू ना रही तू। इन बातां नै छोड़ दो, घर कान्या ध्यान दे लो, के चाल रहा घर में। तू तो इस तरह सीरियस हो रही है, जणै घर में घणी ए बड्डी बात हो रही है। तो कसर भी ना रह रही किमे। बेरा न्यू पाड़ना हो सै एकदम। इन बातां छोड़, तन्नै न्यू बेरा है, संजय भाई ने मेरे 40 लाख का बीमा करवा दिया। बीमा करा दिया? हाँ। आपका? और देख, मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, जिसा भाई मेरे दिया है ना, भगवान सब नै दे इसा भाई तो। अच्छा, मतलब उन अपणे आली कर ली। अपणे आली कर ली? हाँ। तो फिर यार, या तो एक बात अच्छी बात सै। अच्छी बात सै। मेरी बात सुण, तेरी आँख पाट जाएंगी। आज मन्नै एक बात का बेरा पाट्या है। हिम्मत है ना तो सुण, आज माँ मेरे तै न्यू बोली, संजय तेरा सौतेला भाई है। संजय सौतेला भाई है? हाँ। तेरा दिमाग खराब है के तमन्ना? के बात कहण लाग रही है? इस बात का मन्नै कोनी बेरा आज ती, अर तन्नै बेरा पाट गया पहला ही। तो मन्नै भी ना बेरा था, आज माँ तै सुणी है मन्नै। बाबू के दो ब्याह हो रहे हैं, और जो पहली बहू थी ना, वा तो संजय नै जन्म देती ही मर गई थी। अच्छा। यार, ना तो बाबू नै बताई ये बात मेरे ती, अर ना माँ नै बताई। मन्नै पूछी थी माँ तै, मखा माँ, आपनै आज क्यों बताई या बात, पहला क्यों ना बताई? मेरे तै न्यू बोली, बेटी, हर बात की टाइम घड़ी होया करै। कोई बात कोनी, छोड़। अर देखे ना तू, जो ये सौतेली माँ हो है ना, जो पहलड़े के बाळक हो, उनमें भेदभाव करे है। अर मेरी माँ ना देवी है कती। अपणी माँ तो देवी है, माँ में कोई कमी कोन्या, पर न्यू देख, घर में राक्षस अर राक्षसणी बैठे हैं। तू ठीक तो सै? हो के रहा है तेरै, न्यू बता दे मन्नै। मेरे किम्मे कोनी हो रहा। मैं कहूँ थी ना, उन्नै अपणी आली कर ली। देख, तेरा बीमा बनवाया, के बात, मारण की सलाह थी उसकी। मैं तेरै रैपटा मारूंगा, फालतू बोलण लाग रही। जान तै मार दे मन्नै। तेरै रैपटा मारूंगा। तू चाह के है? तेरे तै सांचली बात बता दी तो मैं बुरी होगी इब। अरे तो फिर इन बातां में के फर्क आ गया, तू न्यू बता मेरे ते। न्यारा न्यारा फर्क दिखण लाग रहा है। मन्नै सारी बातां का बेरा पाट लिया, ठीक है, और मन्नै सोचण समझण की कोई जरूरत कोन्या। माँ नै मेरी आँख खोल दी। तू कहणा के चाहवै, वो बता दे मेरे ते। मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, देख श्याणा, मेरी आराम तै बात समझ। इब तो इनके बाळक कोन्या हो रहे, और जे इनके बाळक हो गए तो जमीन आधी इनके नाम हो जाएगी, ठीक है? मेरे तो समझ में कोनी आंदी, ये बात तो माँ नै कोनी सोची कदे भी, और तेरे मन में ये उल्टी सीधी बात चाली जा है। तो बात तो सोचणी पड़ेगी, अपणा बाळक कोनी होवे के उनकी तो आराम तै बोल ले, वे किते बाहर कोनी जा रहे। सुण मेरी बात, अपणा बाळक नहीं होवेंगे, उनकी जिंदगी कोनी देखणी आपां नै। अर मैं तो न्यू चाहूँ, उस कलमुही के तो बाळक होवे ना कदे। जाके तू रोटी घाल ल्या, सोचांगे इस बारे में। इब के सोचणा रहवै था, मन्नै जो बात बता दी ना, बस न्यू होवेगी। ठीक सै, तेरा दिमाग घणा चालण लाग गया। मेरा तो किमे दिमाग ना चल रहा, तू शांत दिमाग तै सोच के देख, ठीक है? कोई बात कोनी। देख तमन्ना, जो तेरा दिमाग में चाल रहा है ना, इस बात का तो मन्ने बेरा कोनी, पर मैं तेरे गैल सूं, तू किमे करेगी वो। मैं अपने खातर ही करूंगी और किसे पराए खातर कोन्या करूं, ठीक है? ठीक सै। अर बावले, अपने जमीन नाम हो जाएगी ना, ऐश करांगे, अर गैल अपने बालक। जा रोटी खा ले तू। बाकी तेरी मर्जी है, तू के समझे के ना। मन्ने तो न्यू लागे है, इतनी सोचण लाग रही सै ना, जिब्बे वा उड़ती कोनी। क्यां तै रोण लाग रही है, हैं? मेरे पे के बूझो हो, थमने के बात का कोनी बेरा? बेरा मन्ने बात का, लेकिन जुणसी बात खातर तू रोवे है ना, या बात माल्य के इकतार है, ना तेरे बस की, ना मेरे बस की। जै वो मालिक किते मिलता हो, तो इसके धोरै नू बूझ दो, मन्ने इसे कौन से माड़े कर्म कर राखे हैं, जो मेरी किस्मत में माँ बणन का सुख कोनी। देख, ये कर्मां की बात सै, our new रोए तो तू अपने आपे नै खत्म कर लेगी, के मानी जाणी कोन्या। थमने लागती होगी, पर मन्ने बेरा है कि मेरा दुख कितना बड्डा है। छोटी बात कोनी आ। गाल में लिकड़ू होने जब लुगाई ताने मारे हैं। देख, लुगाइयां की तो मैं कह नहीं सकता, लेकिन इस घर में तन्ने कोई दिक्कत परेशानी हो, मेरी माँ किमे कहती हो, मेरी भाभी किमे कहती हो, मेरा भाई किमे कहता हो, तू मन्ने बता। भगवान की दया तै घर परिवार मन्ने बढ़िया मिल रहा है, कमी मैं भी ना बताती, पर तमने बाहर का तो बेरा ही है। बांझ लुगाई का यो दुख ना झिले। बांझ लुगाई का यो दुख ना झिले, बांझ लुगाई का यो दुख ना झिले। रे गोरी राम कैसे, रे गोरी राम कैसे, हाथ बात जोर ना चले। गोरी राम कैसे, हाथ बात जोर ना चले। कितने साल होगे ब्याह ने, माँ का सुख मिला ना। मालिक की मर्जी बिन कदे पत्ता तक हिल्या ना। हाँ, कितने साल होगे ब्याह ने, माँ का सुख मिला ना। मालिक की मर्जी बिन कदे पत्ता तक हिल्या ना। ओ, बाग सूना लागे जिसमें फूल ना खिले। वो बाग सूना लागे जिसमें फूल ना खिले। रे गोरी राम कैसे, रे गोरी राम कैसे, हाथ बात जोर ना चले। गोरी राम कैसे, हाथ बात जोर ना चले। बांझ कह के ताने मारे, दिल मेरा तोड़ दे। दुनिया की बातां पे घणा ध्यान देना छोड़ दे। गोरी राम कै सै, रे गोरी राम कै सै हाथ बात जोर ना चले, गोरी राम कै सै हाथ बात जोर ना चले। सुरेश मान गोद सूनी, बता के ल्यूं घर में। देर सै अंधेर कोन्या दाता के रे घर में। हाँ, सुरेश मान गोद सूनी, बता के ल्यूं घर में। देर सै अंधेर कोन्या दाता के रे घर में। चांदणा होवे ना जब लग दिया ना जले। हाँ, चांदणा होवे ना जब लग दिया ना जले। रे गोरी राम कै सै, रे गोरी राम कै सै हाथ बात जोर ना चले, गोरी राम कै सै हाथ बात जोर ना चले। तन्ने भी कह ली अर मन्ने भी तू खूब समझा ली। रोए तै कुछ ना होवे, चाहवेगा परमात्मा वो ही होगा। श्याणा, मैं तो बस न्यूए चाहूँ हूँ कि भगवान मन्ने एक बाळक जरूर दे, चाहे छोरी दे दे। दे देगा, जा खड़ी होके चाह बना ले। ठीक सै, बना के ल्याऊंगी मैं। सुणिए मालिक इसकी भी। फेर भाई, किते बढ़िया से अस्पताल में दिखा ले। माँ, तन्ने बेरा तो सै, मैं अपणी आई में काची ना घाल रहा, कितने डॉक्टरां धक्के खा लिए। भाई, ये जो देखे, मैं तो इस बात पर भरोसा करूँ हूँ, अपने डॉक्टरां का दवाई दवा लो, ये स्याणे छपटां पर तो मैं भी विश्वास ना मानती, और ना तेरा बाबू जाण दे। माँ, इन पर विश्वास करके कौन राजी है? पर वा ए बात सै, पार माणस की ना बसांती ना, जब विश्वास करणा पड़े है। बाबू आ गए। के बतला रहा बेटा? दोनों माँ बेटा बहुत गुट रहा। के बतलाना है बाबू, वा एक का बात। अच्छा। बेरा ना, या क्यों चिंता ठा रहा सै? बता के किसे के उधारे ले रखे सैं जो देने हैं हमने। तो चिंता तो माँ साचली है। ठीक है, चिंता तो साचली है, पर बने के? तन्ने किते करी के बात के डॉक्टर धोरै? कितने डॉक्टरां बात कर ली, कितने रुपये लुटा लिए, कै बार जा लिए, कै बार आ लिए, कोई समाधान कोनी लिकड़ रहा। इस आगे तो मेडिकल साइंस भी हाथ आ गई। आए गड़े पैसे ले ले हैं और वो बंडल बांध के पकड़ा दें दवाइयां का। अर मन्ने तो न्यू भी ना बेरा या खावे भी है कि ना। जबकि मैं कमी भी ना बताते, डॉक्टर न्यू भी कह दे सैं, कोई से ना छोरे में कमी ना बहू में कमी, ये तो मालिक के हाथ सै जब देवेगा। के देवे, इसे तक मैं खोटे भी कोनी कर रखे हमने परमात्मा के, हैं? भाई न्यू कहा करें, टाइम तै पहले ना के मैं भी ना हो, ठीक है। और यो तो एक अपना बहम हो सै मन का, भाई कढ़वाणा पड़े है, दवाई दुवाई लेके देख लो, कह दे वहाँ। तू एक बात बता बाबू, टाइम पर कोई चीज नहीं मिली और टाइम लिकड़े पाछे मिली, फिर उस चीज का फायदा भी के? अरे, मैं तै न्यू कहूँ सूं, राहुल की बहू कै जोड़िया बाळक दे दे और दोनों जणी अपणे नै पाळ पोस के नै बड्डे कर ल्यां। माँ, किसी बात करण लाग रही है? फिर वा तेरे आली बात आवे है, अक सब के भागां का होवे है, और माणस के मन की सोची के बणे है। वो कह्या नहीं करते, अपरंपार तेरी माया, तू केरा के कर दे एक क्षण में, मन की सोची बणती कोन्या, जो माणस के मन में। ठीक है बेटा, और तेरी माँ बावली हो रही है, या जोड़ा मांगे, एक में टोटा हो रहा है, हैं? और वो तो बढ़िया होगा जब भगवान दो दो दे दे तो, और भी अच्छी बात है। न्यू कहा करें, उसके घर में देर सै, अंधेर कोन्या। ये म्हारे कर्म अटक रे सैं किते। न्यू करे। और बाट दिखा के मेली ओड़ चीज बत्ती किधर होया करे उसकी। तो इस छोरा ने समझा और घणी वा मत करे ना। लोग बात बनाण लाग गए। अरे लोगां ने कहण दे। लोगां का के है? ये तो लोगां का तो काम होवे के मन के मैं कहण का। और मैं तो चल समझ भी जाऊंगा, मान भी लूंगा, उसने कौन समझावे? हैं? वह रो रो बावली हो रही है। उसने भाई के तो तेरी माँ समझावे और के तू समझावे, ठीक है? बेटा, जाणू सूं लुगाई के दर्द ने, जब ताईं माँ ना बन लेती ना, जब ताईं लुगाई न्यू कहा करे, अपने आप में संपूर्ण नहीं बनती। घर खाण नै आवै है उसनै। किमे कोन्या, उन्हें कोई किमे नहीं कहता, कदे हम ताना नहीं मारते, होवैगा जब हो जाएगा। माँ, तू तो ताना ना मारती, पर तन्नै न्यू बेरा है, मेरी बुआ और भी सारी फोन ले रही है, मेरी मौसी और भी कोसी न कोसी फोन खड़का के किमे इसी बात कह दे है, वा उसके कालजे में बैठ जा, फिर रोए जा है। के करूं, तन्नै बेरा सै, डटैं तै वे भी कोन्या ना, भतेरी कोशिश करूं सूं अक उनकी बात ना होण पावै बहू तै सूधी। मेरे करम उतर के जाके एक बार। मैं जाऊंगा उते और बात सुनिए, म्हारी ओड़ तै तमनै कोई चिंता करण की जरूरत कोनी, हम तो किमे कोनी कहते। ना। भाई, हमने तो कोई कमी छोड़ी हो तो बता। ना, ठीक। जिस जगह डॉक्टर की बात हुई, उस जगह तू भेज्या। और या है तेरी माँ की कहण सै, ठीक है? और मैं हो आऊं हूँ, तेरे तै कही थी उसने, के हाँ, काम के बताया? तेरे बाबू नै भेजी एक बार। काम कोनी बताया? काम ना बताया। तो मैं जाया और माड़ा मन ना करया करे। ठीक सै। ठीक है, कोई ना, भगवान देगा ना, जब देगा। हाँ रे संजय। एक काम और करके देख ले नै। के माँ? वे जो डॉक्टर आजकल उस तै न्यू कह दे सैं कि बालक हो जा है, वो आईवीएफ के। अरे माँ, रहण दे, रहण दे, कुछ ना है यो। यो तो उनका है, बस मैं के बताऊं तेरे तै, तू माँ है मेरी। ठीक सै बेटा, जो तमनै ठीक लागै ना, अपणा वो कर ल्यो। देख, मन्नै तो ज्ञान सै कोन्या, मन्नै तो जिसी सुणी दुनिया में, उसी तेरे आगे जिक्र कर दिया। उस तै तो बढ़िया किते अनाथ आश्रम में तै ले आवेंगे ना, वो घणा कामल है। छोड़ नै, इसी बात की के जरूरत सै? अपणा राहुल की बहू के हो जाएंगे, एक आधा और फालतू हो जाएगा, पाल लियो दोनों जणी। ठीक सै पर माँ। ले देखूं बहू नै भी के कर रही सै। माँ! क्या हो गया? माँ! जीता, के बात सै? मन्नै ना बेरा, उल्टी पड़ गई। उल्टी पड़ गई? काचा काचा सा जी हो रहा है। कोई बात ना, उल्टी पड़नी तो अच्छी बात सै। हर लुगाई कै उल्टी पड़े अर तो कोई खुशखबरी होया करे। आजा, बैठ, आराम कर। के खुशखबरी होवै थी माँ, किमे उल्टा सीधा खा लिया होगा इसने, ज्यां तै उल्टी पड़े है। ए उल्टा सीधा के खावै थी, आज तो पहले ना पड़ी। आजा बेटा। बैठ। माँ, मन्नै चक्कर आवै हैं। कोई बात ना, ये थोड़ा सा दूध में घी गेर के दे देंगे, ठीक हो जाएगी। और देख, कोई काम नहीं करना सै तन्नै। क्यां तै माँ, काम क्यों ना करेगी या? काम कर लेगी, के हो रहा है? ना बेटी, भगवान नै इतने दिन में तो सुणी सै। माँ, क्यां के नोट मारो इसके ऊपर तै? बेटी, तन्नै ना बेरा, एक लुगाई की जिंदगी में या बहुत बड़ी खुशखबरी हो सै और इसे खातर जीवै सै लुगाई। एक उल्टी पड़न तै आपने न्यू अंदाजा लगा लिया कि इसके पेट में बालक है। ए तू किसी बात करे सै? थारे की ढाला पढ़ी ओड़ तै कोन्या, पर कढ़ी ओड़ तै सूं। न्यू तो अंदाजा लगा के बता ही सकूं सूं अक ये उल्टी किस बळ की पड़ी सै। माँ, सच में मेरी भगवान ने सुन ली के? हाँ बेटी, तेरी नी, म्हारी सबकी सुन ली। अर इब तन्नै आराम करना सै, घर के किसे भी काम का हाथ नी लगाणा, अर बोझ तो कती ठाणा ही नहीं सै। अर अपणी जिठानी का ध्यान राखिए। ठीक सै माँ, रखूंगी बहुत बढ़िया तरियां ध्यान। हाँ बेटी, अर आराम कर ले तू। ठीक सै। ठीक सै बेबे, तू लोट जा, चाय बना के ल्याऊं तेरे खातर? ले, मैं दूध गरम करूँ सूं और उसमें ना माड़ा सा घी गेर दूँ, जी राजी हो जाएगा इसका। फिर मैं ले आऊंगी माँ, घी गेर के भी। कोई ना बेबे, तू लोट जा, हैं? भाई, ना भी दो दो बहू आ गई, फिर भी सारा ये कबाड़ वाला थोड़ा पड़ा रहे, नहीं भाई, इकट्ठा गेर दे। और वाह है, वाह, कितनी नौको निकले, सारी जगह खुंड जाएगा। के करण लाग रहा सै तू आड़े? अरे, के धक्का करण लाग रहा सूं? यो सारा दिन इन्ने किन्ने पड़े रहे, लिकड़दी बड़दी देख लिया करते किसने भी। ठीक सै। के बात है, किमे खुश दिखे है, के चक्कर है? खुश तू भी सुनेगा ना, तू भी नहीं राजी होवेगा। के हो गया ऐसा? तन्ने बेरा सै? किमे बताओ तो बेरा पाटेगा। मंजीता पेट तै सै, आपां दादा दादी बणांगे। अरे अच्छा, हाँ। या तो बड़ी बढ़िया खुशखबरी सुनाई है भगवान। अच्छा करया ये तो मालिक ने। मैं मिठाई ल्याऊं, मुँह मीठा करांगे और बालकां का भी करवावांगे। वो तो संजय धोरै फोन कर दिया मन्ने। कर दिया? हाँ, मखा आते मिठाई ले आइए। या तो बढ़िया खुशखबरी सुनाई। तन्ने बता के चाहिए इस खुशी का मौका पर, तन्ने भी तो किमे चाहिएगा। कोई बात कोन्या, मैं तन्ने कहूँ सूं, मेरी तपस्या पूरी हो जाएगी, बस संजय की बहू की गोद भरी होगी। इतने दिन में मालिक ने सुनी है। मैं तन्ने कहूँ, चाहे बेटा दो, चाहे बेटी दो, बस उसकी गोद हरी होगी। न्यू कहा करें, जित आंधी आवेगी, उड़ै मींह भी आवेगा। सुख शांति तै मेरी बहू दो कूडा हो जावे। रे बावली, तू इब क्यों रोवे है? वो तो खुशी का मौका है, और फिर मन भारा कर लिया। ना ना, ये तो खुशी के आंसू सैं। कितनी बाट देखी सै इस दिन की। इब तो राजी है, इब तो खूब खुश है। भगवान तन्ने दुनिया ताने मारया करती, इब कोई ताना नहीं लागेगा, और बालक भी खुश रहेंगे, आपां भी खुश रहेंगे। सही बात है, न्यू चाहूँ थी अक राहुल की बहू का बालक होने तै पहले संजय की बहू का हो जावे। ये तो बढ़िया हो जाएगा। भगवान की मेहर है, जो तेरे लिए तपस्या दाऊं काम आगी और बालक सारे हांड लिए थे, लेकिन वो कह्या करें ना भाई, देर सै अंधेर कोनी भगवान के घरे, और ये हमेशा होती आई सै। ठीक है, किमे नाम सोच्या के ना, के धरेगी नाम भी, किमे धरेगी? हो लेण दे, फिर देखेंगे। आज तो जमाए माच गए हैं। और ये तो मेरा कितना कितना पां टकेगा। कितना कितना पां कोन्या, छोरा तो तू नाचती नाचती ना छकेगी, और छोरी होई जब कराएं प्रोग्राम तो। चाहे कुछ भी हो। भाई, अपन दोनों बराबर है। बस। ठीक है? हाँ। हाँ। इस तूड़ी में लागी रही है। क्या हो गया? डरै क्यां तै है, मैं था, देख, तुड़वाओगी हाथ पायां नै। क्या करूं, तेरे घर में धंधा इतना है। तो काम तो करना ही पड़ेगा। काम तो मैं कर लूंगी। इन फालतू कामां में लागी रह, और जो काम करण का सै ना, वो करती कोनी। इब जो काम करण का ना, वो ही करूंगी इब। मन्नै कोनी लागता तू यो काम भी कर देगी। एक हफ्ता हो गया था ना या बात कहंदे कहंदे। तो सारे काम न्यूए ना होते, कुछ काम करण खातर मौके देखने पड़े हैं। तो कद आवेगा मौका? कितने दिन काट दिए हैं? बस इब घणे दिन ना, आज शाम नै ना वा दवाई घर नै आनी चाहिए। बेरा होगा कौन सी? ठीक सै, ल्या दूंगा यार। इब न्यू बेरा तो पाट ए गया अक उसके पेट में बालक सै। इब तो बस मैं जाणूं, मेरा काम जाणै, मन्नै के करना है। यार, जब तै तन्नै प्लान बणा है, जिस तरह तू कह है, मैं तो उस तरह चालूं हूँ। तो न्यूए चालना पड़ेगा तन्नै, जब भी आपां फायदा में रहवांगे। जो तू कहण लाग रही ना मेरे ती, अक यो कर दे, यो कर दे, सारे काम करी जाऊँ मैं, फिर भी बेरा नै बैठी सै, कती न्यू हाथ पै हाथ धर के नै। कोनी बैठूं मैं, आज देखिए तू के होगा। के होगा यार? करना तो मन्नै है, तू तो भगवान कसम। साइड में बैठ के तमाशा देखिए, मैं क्यूकर के के करूंगी। ठीक सै तो, कोई बात कोनी। मेरे पे भरोसा रख, तेरी लुगाई हूँ मैं, छोटी मोटी माया कोन्या। इस बात का तो मन्नै बेरा है। ठीक सै तो, चाल इब। ठीक सै, इन्हें तो पाछे करूंगी। दो कट्टे भर दिए भतेरे। और मेरे पे कित उठे सैं ये। डांगर सारे ने ये बता। माँ। हाँ बेटा। आज दोपहर पाछे बाजार में जावांगे हम। ठीक सै, जाओ तै गे, एक काम करिए, एक तो टीका लगवा के ल्याणा सै। और डॉक्टरनी नै न्यू बूझिए, या सोई क्यां तै आ रही सै। ठीक। सोई तै न्यू आ रही है, फोन चलाए जा है न्यू। फिर पैरां तै भी फोन चलाऊं के? दीदी, ले लो। बेचारा है। स्पेशल है वो, बाकी जो है। देखिए, कितनी मेहनत करे है बहू। मेहनत कर रहा है ना माँ, घणी करे है। आए, तू अपना भी क्यों ना ले आई थी? कोई बात ना माँ, मैं बाद में जाके पी लूंगी। आप पियो। ले, पी लो, पी लो। ना। माँ। क्या हो गया? क्या है ये? मेरे तो पेट में दर्द हुआ है। पेट में दर्द हुआ है? क्यों यार? हे, न्यू क्यों कर रहा है? ए, माँ। क्या हो गया? हाय, चूसा तो था। माँ, ना मेरा क्या तो हो गया, पेट में दर्द हुआ है। कोई ना, हो गया होगा, हो जाया करे पेट में दर्द। हाँ, हो जाया करे। किमे ज्यादा दिक्कत तो नहीं है? बेरा ना, घणा ही हो रहा है किमे। कोई बात ना जेठ जी, ज्यादा टेंशन की बात कोन्या, नॉर्मल है। बेटी, होया तो करे, पर इतना थोड़ी, थोड़ा बहुत दर्द तो हो जा। डॉक्टरनी के दिखा ले बेटा। हाँ, ठीक है माँ, तकलीफ बढ़ने लाग रही है, फिर ले चल डॉक्टर के। हो गया काम? क्या का काम हो गया? क्या हो गया? वो न्यू कह थे, अक दे दिया जूस जास भाई। हाँ, पर जूस एक मिनट। तन्ने क्यूकर बेरा इसने जूस दिया है? तो फिर? ये तो उड़े थे ना, पहले इनते दिया था हमने जूस, पाछे थोड़ा लेकर। ना जूस। जो सच्चाई है वो अपने मुंह तै बता देगी या फिर म्हारे मुंह तै सुनाएगी? के सच्चाई भाभी? सच्चाई का तन्ने के बेरा कोनी। सच्चाई या है, जुणसा जूस इसते दिया था ना, उसमें जहर मिला रख्या था। अर थारी सारी काली करतूत मन्ने अपणी कानां तै सुण ली थी, आंख्यां तै देख लिए थे। अरे मन्ने वो गिलास बदल दिया था, नाली में खिंडा दिया था, दूसरा धर दिया था उसकी जगह पे। या ड्रामा कर रही थी। के चाहो थी तू? के चाहो थी? हैं? अक या मर जा, एका बालक जो पेट में पलण लाग रहा है, वो खत्म हो जा। हाँ, हो जा खत्म। और क्या करते हैं? सौतेले हैं ये, और तू भी सौतेला है। तो थारा के बुरा कर दिया? हम सौतेले हैं तो के बुरा करया? बाबू, देख ले। बेटा, सारी सुण ली। हमने सौतेले कोनी माने बेटा, और तम इन्हें सौतेले मान रहे हो सर। आए, किस चीज की कमी महसूस होई तन्ने इस घर में? और तू मेरे ते जे एक बार बोलती ना, तो बावली मैं तो सारी उम्र खातर बांझ रह जाती। इस बालक ने तेरा के बिगाड़ रख्या है, जो इस दुनिया में ना आया है, जो तू इसने भी मारने पे तुल गई? जीजी, मेरे मन में पाप आ गया था। मैं न्यू सोची, जब तेरा बालक हो जागा, तो म्हारी तो इस घर में कोई कदर ना रवे, और जो जमीन है, वा आधी थारे बांटा आ जावे। मन्ने तो ज्यां करके यो प्लान रच्या था, मन्ने ना बेरा था या छोटी सी भूल मेरी इतनी बड़ी गलती कर बैठेगी। चुप हो जाए, साजिश ना भूल का नाम मन्ना लेवे। और तू के कहवे है, अक म्हारा हिस्सा बंट जाता? आए, मैं ना आमती, और तेरा सारा हिस्सा का ना रहता, ना यो पैदा होवे और ना तू आवे। शुक्र मनाओ, अक इतना अच्छा भाई मिल रहा सै तमने राम के सा बड्डा, जो तमने बैठे ने भी ना थामता। अरे, फूट गे म्हारे करम है, एक भाई तमने कितना चाहवे है, और तम दोनों मिलकर यो काम करया सै। गलती होगी बाबू। गलती होगी बाबू? क्या गलती होगी? अरे, ये जन्म भी ना लिया, उससे पहले तमने यो काम करया। गलती होगी बाबू, शर्म तार रखी जमा। जीजी, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। एक बात बता बुढ़िया, खड़ी हो, न्यू बांह पकड़े तै काम कोनी चालै। अर राहुल, इसतै तो कम है के, या तो बिराणे घर की आ री है। अरे तू तो भाई था, कदे किसे बात में फर्क महसूस तो ना होया हो। अरे मैं अपने खातर चीज कोनी ल्याऊं था, तेरे खातर ल्याऊं था। अर इतनी दुख तकलीफां ने अपने सीने में दबा के अपनी जिंदगी काटण लाग रहा था अक मेरे भाई अर या बोड़िया ठीक रहो, लेकिन तमने तो रे कति जड़ ते नाश करण की सोची। भाई। अरे इतना ही तो खोट है मेरा, अक मन्ने कोई बात कोनी, थारी कोई गलती कोनी, गलती तो सारी म्हारी है। अर यो सारा काम इसकी वजह तै होया है, इसने मेरा दिमाग में लालच बांट दिया। तू मुंह में तै काढ़ है अक भाई, या चीज चाहिए है, अपना तन तो ही बेच के ल्या दूंगा। भाई, मन्ने बेरा है। राहुल, बहू का दोष मत दे, इतनी माड़ी परवरिश तो कोनी दे रखी थी तेरे ताई। माँ, कोई बात नहीं, आप इस घर का चालो। हाँ। जमीन जायदाद सारी उन्हें छोड़। ना। ठीक है भैया, ना, ना, नहीं। जिस चीज खातर तुमने इतना बड़ा षड्यंत्र म्हारी गेल करया है ना, इस में तै हमने एक इंच जगह भी ना चाहिए। अर भाई, यो घर, यो बंगला, सब तुमने मुबारक हो। भाई। हम थारी जिंदगी तै अर इस घर तै ही डाल लेकर जाएंगे। माँ, ना दिखा तुमने। मन्ने माफ कर, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। आज के पाछे कोई गलती ना करियो, अगर सब कुछ थारा है, हम अकेले आड़े रह के के करांगे, खंडर हो जाएगा यो। भाई की भाभी की इसमें गलती की है? गलती तो सारी म्हारी है। करे कोई, भुगता कोई, यो घर छोड़ के हम चले जावांगे। ना भाई। संजय, ना भाई, गलती हो जाया करे, न्यू कहना माणसां तै गलती होया करे। अपने घर ने संभालो, तू चल्या गया, अर ये घर में रह के जागा? माणसां ही तो घर बड्डा होया करे, इन भीत कोड़ां तो नहीं। मेरे तै ज्यादा इसकी आत्मा ने ठेस पहुंची है। अगर या इन्हें माफ कर देगी तो फिर मन्ने भी कोई दिक्कत ना होगी। मैं संभाल करूंगी अपनी बहू की। मंजिता, बेटा तू समझदार है, इनने जो गलती कर दी, वा कर दी, कोई बात नहीं। और बेटा, यू थारा ही तो था। अरे बेल अपने ही घर की थी यार। बस एक बार गलती कोनी हुआ। के बैठा था के बात में? कह दे बेटा संजय ने, निकाले रवांगे। माँ, तुम मेरे ते बड्डे हो, जो फैसला लोगे वो सही होगा। ठीक सै बेटा, ये ना बात है, वा कहा करे ना, स्याणा आदमी स्याणी बात करया करे। करो माफी। आ जाओ। का यो दुख ना झिले, बांझ लुगाई का यो दुख ना झिले। रे गोरी राम कैसे, रे गोरी राम कैसे, हाथ बात जोर ना चले। गोरी राम।